नमस्कार भाई मन, आज हमारे पास उपस्थित है हमारे गांव कर एक नंबर बुद्धिमान इंटेलिजेंट लुड़कू दा। What? तो लुड़कू बाबू के हमें स्वागत करेला हमारे मंच के। ये मंच का नाम है के कौन बनेगा रोडपति। तो हमें यहाँ लुड़कू दा के कुछ सवाल पूछब, ओकर यदि सही सही आंसर दिलें तो ई बनबै हमारे गांव पर एक नंबर रोडपति। तो स्वागत है लुड़की दा रोडे के। नमस्कार भाई माने, साला ई का सवाल पूछबा है? मैं तो सब सवाल का जवाब चुटकी में दे देमो। हाँ, जल्दी पूछेगा, पूछेगा है। तो लुड़कू दा, तोर पहला सवाल, महात्मा गांधी का कही रहे? मोके तो कोनो नहीं कहिए, मैं तो भेंट भी नहीं हुई ओकर से और मोके का कहिए वो। अरे लुड़कू बाबू, ई मोर सवाल है के महात्मा गांधी कही रहे, तोहरे के एक ठो गाल में केहू एक थप्पड़ मारबे हल, तोहरे का करबा? साला, के मोके हाथ लगाए के दिखाबे, तोर पूरा जान मार देमो। एक थापड़ का मारबा मोके? तोरा के मार मार के पूरा सुताए देमो, निजे ही ना मोके केना रे को। अरे लुड़कू बाबू, ई सवाल है के जवाब दे, जवाब। एहे मोर जवाब है के केहू मोके मारबो और बर्दाश्त मोर से नहीं है, मैं धिपामो पूरा परट परट। अच्छा, दूसरा सवाल सुन। महात्मा गांधी तीन ठो बात कही रहे, वो तीनों बात का है के बताओ। अबे, तोके बार बार मैं कहतो महात्मा गांधी भेंट नहीं होई है मोर से, ओकर कोनो बात नहीं है, तोके समझ में नहीं आवत है कि तोके की देख पड़ी दुई तीन थापड़ और बुझबे नहीं? बार बार का कहिए बताओ कहते वे। महात्मा गांधी से मैं भेंट नहीं हुई है, तोके कहतो तोके सुने ही नहीं देते, बहिरा है इसका। अरे लुड़कू बाबू, वो जन महात्मा गांधी का तीन ठो बांदरा नहीं जाने, जन एक जन मुंह खपाए रहे, एक जन आँख बंद कर रहे और एक जन कान बंद कर रहे, ओकर मतलब का है के ओके बताओ। ओकर मतलब नहीं जानिस की बेका? सब जाइन है ओकर मतलब, बुरा ना देखबा, बुरा ना सुनबा, बुरा ना कहबा। और हमार यहाँ कर सब आदमी आंधा, बहिरा और गुंगा हैं। यहाँ यदि केकरो से कोनो जुलुम होथे, अत्याचार होथे हले यहाँ कर आदमी मन केहू मुंह नहीं खलवे, आवाज नहीं उठावे, आँख बंद करके भाग जावे। बहिरा लेखे नहीं सुन हते, कान बंद करके भी भाग जावे। तो है एकर कर पूरा मतलब। एक नंबर उत्तर दिले लुड़कू बाबू। ये लुड़कू दा के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बढ़िया उत्तर दिले। 5 क्लास में 5 धाव फेल हले का हलक? बुद्धि बहुत है। हमार आशीर्वाद है कि वो 5 क्लास में और 5 धाव फेल हबे और 5 साल अंडा खाबे स्कूल कर और इसमें होते होते पूरा जवान हो जाबे और शादी शादी ब्याह भी स्कूले में हुई। तो बहुत बहुत धन्यवाद लुड़कू बाबू, आप रोरे जाए पारिल। ठीक है बे, जात हो। और एक धाव बोलाबा हले मुर्गी उर्गी मारबा, मछली उछली बनाबा।